वेळेन सेन मारवाडी, जय सेवालाल। एक महाराष्ट्रेरो, एक तेलंगाणारो, एक विदर्भेरो, एक तेलंगाणा। मस्त आचो जोड लगायचो। वा। पण ये कसेच नामदेव भिया? हा, हा। येच xerox. Xerox, xerox. Xerox येन केणो लागे नी महाराज। बुरकपल्ली कुणसे सालेम आयतो भिया, तोन हरदे कोनी, मन हरदेच। कुणसे? 2003 मा आयतो। हा। वोत कतो नामदेव भिया। काय? याडी छेनी, बाप छेनी, छेनी मन कोई। फेर लाय पामणो सस्या घरेन माई, रांद रूंद कर दो कोई गला। 2003 मा आयतो नी भिया। आताच बेसलो तुम्ही डायरेक्टर। जेर मुणांगन जेरच बाते खपकार। काय करिये, दुसरी काय केवाळ तो? हा। हा। अरे लोक वळखलच नी। हा नी। कतराक दोन दुसरे झिगला पेरेवाळ छो। जमेनी महाराज। हा? हा नी। रात भरेम तारो झिगला न काढू आंकोस महाराज। तो सुरेश महाराज। तत्वेती। हा। आगावर बोलन कोनी। हा, हा। बापूर बी विचार छ। वा, वा, वा। काहीतरी समाजेन कळी चाय। अरे वा, वा, वा। आणि बेटे जेन मळी चाय। शाबास। वर कच भजन। हाव रे। गाना ऐसा गाइए। हा, हा। सुनने वाले को मजा आइए। गाना ऐसा गाइए। ऊपर वाले को मजा आइए। वर कच भजन। वा, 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 वा। नान नान पिटी। हा। हा? हाव रे। ताती डुंगर कोरावच। हेड, रान काढू किये तो कद रान निकळे महाराज? हाव नी। निकळे नी, निकळे नी, पण बिले ट्रॅक्टर चावच। हा। पिटीर कोरे ती कदराक निकळे। भुवा कोरे ती पाळ खोदाई। हा, हा, ओती येन पाळ कच। वा, वा, वा। हा? हा। पाळ भुवा ती खोराई नी। वा, वा, वा। येन खोदणू कन कतो। हा, हा। JCB लागत, JCB। ओय मोठ। मोठ। हा, 50 फूट खोदेवा। हा। हा। कारण सामळन भजन ल। हा। कोनी का? हा। महाराजेर केणो र। हा, हा। का हरोगार झाड छ। वा, वा, वा। अन काळो भूर खेत छ। खेत छ। वर माय हरोगार झाड छ। वा, वा। अन वन वाना वानार फूल लागत। शाबास। बराबर छ। हाव रे। ये लट्टा छ बापू। वा। नग छ। हा। ये बी वद छ। वद छ। येंदुर माई बी जीव छ। वा, वा, वा। पछे नेमका कद किदे। हा, हा, तरी दुखे कोनी। का भा। हा, हा। बराबर छ। वा, वा, वा। जेन सप्त धातु कच। हा, हा। सप्त धातु। वा। जो आदो आदो धातु छ नी। छ नी। वर माई छ नख आणि केस। हा। प्रत्येक पॉइंट तोडन जायवाळो छु, म जेर बातच भजन बोलेवाळो छु। शाबास। बराबर छ। हा। काळो भूर खेत छ। हा। आणि वर माय हरोगार झाड झाड छ। जमी मान, हा, चाही शरीर मान। हा, हा। येर माय 71% पाणी छ। वा, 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 वा। 29% हा। लोई छ। वा, वा, वा। हाव नी। काय द्या? हा, जरूर छ। 71% पाणी। हा। आणि 29% लोई। जमीन छ। हा। कोनी का? हा। आणि वो जमीने पर, हा, हा, पाणी पडो या मत पडो। हा, हा। हाय जाग सवार रो, वा। चा पाड रो। हा। वो तो झाड हरोगार। हरोगार वच, हरोगार। म काई धान खाऊ छु? हेड। काई भिया बाटी मालूम छ? मालूम छेनी बापू। कारण वेळा थोडी राय वानर नशी काय करा। मान झाली राय वानर। ए, वेळा थोडी राय वानर नशी काय करा। सुधे राय वानर नशी काय करा। वेळा थोडी रे वादम। वा, वा। अरे नसी काही चाल गोडी रे। भावने। याडी आहे नाकीस पिटी। या, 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 या। हा? बकम ताल करीची बाई तू। हावडी। सुधारा मांडी। हा? आता लोक बेटेच। हा? ये खूप विचारवंत। हा। ये जे एरिया फररो छु म। हा, हा। कोनी का? हा। एकदम अनिल बापूरन हमार सदा कार्यक्रम र। वा। जेन काही तोताराम महाराज कच नांदुराना। हा। पण वोते ती सुरुवात छ। शाबास। अनिल महाराज सोबत भजन वेगो मारो। वेगो। आज चार राष्ट्र फररोज। फररोज, फररोज बापू। कृपा के। हा। नामदेव भिया। हा। अनिल महाराज। शाबास। हनु केरी तरी संघर्ष लागत र। लागत र। शब्द शब्द कट वेई छाय। वेई छाय। वन कच भजन। वन कच भजन। कोनी का? हा। अर्जुनेर। हा, हा। साळो। साळो। हा, वरज बोडी। वरज। कोनी का? हाव। सासू बोडी बी। हा। ओर बोडी का छ? का? ओर साळो का छ? का छ? ई बी म तोन केन जावो छु। जरूर केन जावो महाराज, हा। पण एकच वातेन पकडन आंग चाले। हा। आता वोत, आता वोत खुदीस, मन मालम छ। आता वोत, आता वोत जर चुका भरो तो माई पूरो चुका दे जावो महाराज। वांदरेर माई तार माई फरकच छे। छे, छे। हा? वांदर छ नामदेव भाई। अरे हनुमत करे तार खालो काणा। एक एक राउंडेम चार चार पाच पाच प्रश्न कच। हा, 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 हा। एक भजन कच काय? एक प्रश्न सारी रात निकळ जाय। काढ, काढ। कोण कच भजन? वा, वा। कारण सुधरनी राय वांदरे नदी काय झाला कोळे। वेळा थोडी राय वांदरे नदी काय झाला कोळे। ए, नान किसी मिट्टी भी खोजे बाहेर आता। ए, वा, वा, वा। आए जायवान देखन तू दूर करत। हा, हा, हा। सुधरनी राय वांदरे नदी काय झाला कोळे। वेळा थोडी राय वांदरे नदी काय झाला कोळे। ए, खोजे रे माई भिया मीठ गिरत। ए, हा, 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 हा। ए, जायवाळेना देखन दूर दूर करत। वा, वा। सुधरनी राय वांदरे नदी काय झाला कोळे। मान झोली राय वांदरे नदी काय झाला कोळे। हो। मानेवाळेरो। हा, भलो। न मानेवाळेरो काई हाल होत। हालेर बी हाल वच बरा। मान जावा। मान जाव रे, मान जाव। साधू संत मनाय सारू आयच। आयच, आयच रे। एंदुर वात मान गे। मान गे, मान गे। आज तमारो भलो। वे जावच, वे जावच। पण माने तो। माने तो। न जर माने। लोक खाडो काढच। हा, हा। हा, बना तेलेरो काटला काढच। एक कोणसे क्वेश्चन माम कच। काय? बेटा। हा। कौन आ जाएगा? गब्बर आ जाएगा। गब्बर आ जाएगा। चुप हो जा। चुप हो जा। हा। तो आता हानू छेनी। अच्छे हानू। अंकुश। हो। चुप हो जा बेटा। सुरेश महाराज आ जाएगा। सांगा था ना तेरे को घर को मैं, सुरेश महाराज आ रहा बोल के। हा, बोले। हा। कोनी का? हा। कारण हा। नानकीच मिटकी। हा। पिलपिला। पिलपिला नानकी मिटकी। खोजेर माई दी तीन एक बेटे बेरे। अन ट्राउं ट्राउं कर रे। वतेन ढोर जाव। वतेन ढाढो जावे। वतेन हाथी आयो एकदा। हाथी आयो, हाथी। हाथी आयो। अन हाथीन देखतानी पिलपिला। हा, हा। वोन डूर डूर करे। डूर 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 डूर। हाथीन। हाथीन। कोनी का? हवा। अब हुटे हाथीन वाटो। हा। नान नान छक लागो, एंदुर काई मुंडो एंदुर लागो। काई मुंडो लागू आप। चले गो टाळो खाता। हा, निकळ गो। निकळ गो। थोडा वेळान याडी मिटकी आई। मिटकी आवगी। हा, हा। अन वोन के लाग या। या। अवडा मोटो तांडरो आयो तो कला। असो चमकाय कला। असो चमकाय छ। किमे धासो जको हमेनच पतो लागो कोनी। जना मिटकीन आई थोडा घमंड। या, हा, हा। बेटा। बेटा कवडा कर कला। कर कला गो। या। या। वोन देखेन पुरे नी कला। वोन देखेन पुरे नी कला। भलो मोटो रे। सच बेटा वेतोच कवडा। वो फुलन दिकाळी वोन। फुलन वताई। वताई, हा। म काई वोती कम छु काई? हट, म भी वोती मोटोच वूचू कला। हा बा। हा, मुही बेटान केला। हा। बेटा कवडा वेतो क लागो। आवडा वेतो काई? मिटकी फुल। हा, आवडा। बेटा उजी कवडा वेतो। आजी आवडा वेतो काई? मिटकी फुल। फुली, फुली। फुली, फुली। अन भटको फुटी। हा। आंबुले वसे वाळ सुद्धा कोनी पाडन ले देवान। वो तो छोड गे रे। कोनी का? हा। ये हातीर बराबर करेनी। करेनी बेटा। कोनी का? हा। हिसाबे ती र। वो दी चार भजन कती बोलू का? हा, कती बकू का? हा। कामी आवचो। आवच, आवच। हा, हा। आज बापू टीव्ही छ। आज बापू। ये पर एक वळा भजन चले गो। हा, तम देशेम फरकेन सारी देशेन लुटू करियो। हा। हा, जाव रे। कोनी का? हा। कारण वेळा थोडी राय वांदरे। माना थोडी राय वांदरे। हो, हो। कारण चालू विषय पर अनिल कोनी का? हा। करतानी बाबो साधू संत के नाखे। काय? आता तरी पहा पुढचा उद्देश। नका करू नास। नका करू नास। आयुष्याचा। आयुष्याचा। हा, हा, हा। जबरीती मान मळे। हा, हा। ओर हाल काई वच। ओर बकम हाल बेकार वच। खूप हाल वे जाव। हा, हा। हमार तांडेम नायक र। नायक र। नायकेन दी बाई मनक्या छ। दी नायकणे। हा वा। हा। नायकेन दी बाई मनक्या। दी बाई मनक्या छ। हा। हमार अनिल बापून मालम छ। मालम, मालम, हमार मालम। तांडेम आबी मेलोस। हावनी। एकच वणा कोनी। हा, असे बकम। 25 वणा। आवगे, आवगे रे। नाना सबच्या पर वळखच नामदेव। हा, हा। वळखच न तो? वळखच, वळखच। हा वा। पछ वतेती। हाव। आ मोट नायकणरो बिचारी। मोट। बोले ना। हा। सेती आचो बोल। हा, सेती आचो मार्गदर्शन द। हा। सेन आचे विचार द। हा, वाया नाथराम नाच, गीत बोल, सेन करमणी कर। हाव। नायकण। कारण मोट नायकण आच र। आच र भिया। कारण नानी मोटी बाई सदा। हा, काई बी कार्यक्रम व तांडेर माई। जुजाबाईन बुलावे, जुजाबाईन बुला। नायकणेन। नायकणेन बुलाव क। नायकण आव बिचारी। आव गे, पण मोटीन बुलाव। हाव। पण नानकीन रिसाव। नानकीन रिसाव। हो, नायकेन घरेम जताव। हा, हा। नि वो नायक लागो। अहो नायक। हा, तो मनच करन लाच वाया, मन करन कोनी लायक आहे। हा, हा। हा, रिसेम आव। रिसेम आव। हा, रिसेम आव। नायकरेन के लागो। मातो लगायो। हा, नायकण के लाग नायक। हो। मोटच तार बाई मनक्या छन, म छेई काई के लागो। म छेई काई। नायक के लागो, कुण कोनी। मन मार मळायची, म झाड पिलन मरू के लागो, तार घर घालू का। जना इरेन को, ए वेंडी। ए वेंडी। तो मानस मळार छे नी। चाल के लागो आज। चाल के लागो मारला। हा, गटलान लेगो महाराज। मस्त मोटो गळा लेंदो। हा। कराडी लेंदो हाते। हा, गटलान लेगो। चाल के लागो गटलान। हा, एक भारो, चलेगो। एक भारो लकडी काटो। हा। हा, काची लकडी। खींच के भारो बांधो ना। हा, नायकणेर माते मेल दिनो। माते मेल दिनो। हा, नायक आंग आंग। हा। नायकण लार लार। निकळो गामेर माई। हा। आमटी तांडेर माई। हा। पछ वतेती पूछे कोरी कार। कोरी कार पूछ। ओ नायकण बाई। ए नायकण बाई। मोळी कायच हाय? जना नायक, नाही, नाही, नाही। नाही, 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 नाही। बापू मोळी। विकायचं नाही के लागो। ये मान मळासाठीच हाय मोळी के लागो। विचार गाम फेरो भिया। फेरो, फेरो रे। हा? फेरो। पछ वतेती। नायकण कळ ठटेगी मोळी। नायकण कळ ठटवेगी। हा। जसो भारो माते मेली ती। परभाती 5न मेली ती। हा। सांज 5न मेलाय नायक। पछ वतेती नायक पूछो, दिटी के लागो। देख, देख तो। मोटीन तो फक्त तांडेम वळकच के लागो। हा, तो आजूबाजू पुरे खेडार लोक नायकण के दिने आप। कस कडाली दी रे, कस कडाली। कस कडाली दी रे। हनु जबरीती जर मान मळार जर विया, हा, तो लोक कस काढच। कस काढच महाराज। कारण अंकुश महाराज, हा, मिठो ताक रे। वा, वा। खूप कस काढ जावच। कस काढायची? हा, यंदो सेन बी मालम छ। पण हमार भरोसे मत बोलेच बे ना। म्हणजे? तापऱ्या पडी म्हणजे बमकाय तो हम कतेन धाश्या मेळत लागेनी। हे। तू धाशेन करी जु तू कर, आता पडीस तो 1.5 घंटा तो धुंडेन लागस। हे। कते ती लाय बापू असो महाराज। कोनी, कोनी, ये लोक मारे नी रे। भसकोशी एवढी रे जाईस न घरेर लोक पूछे हमें। कोनी, कोनी, कोनी। कत लेगे महाराज एन केन। चालू विषय सुरुवात। कारण हे आचळे रे काना भिया गंगोडा राजा। हे भिया। लोई पण जाडो जग भुगत। वा भिया बोल। ए, सुधरणी राय। गावडी रच गावडी। हा, हा। वो गावडीरो दूध आपणेन खाय। साधू संत ऋषी मुनी पिवच। पिवच रे, देवेन तीरथ चढावच। भगवानेन तीरथ चढच। चढच। जे काही महादेवेर पिंड छ। हा, ओपऱ्या दूधेती हांगोळी करावच। केर दूधेती? गावडी रे। गावडीर दूधेती। हाव नी। कोनी का? हाव। पण गंगोडा रच गंगोडा। हा। वोच आचळे परत। वोतच रचू। एवढी अमृतेर धार छ। हा। ऊ पण कळेनी हो घेता। ऊ लोईच पिऊ करच। लोई पिवच। असो पिवच। असो पिवच। टर फुल जावच। हा, हा। अन पटको हेट पडच। हा, वा। खोजेर माई। खोजेर माई। पचको खुंदान वोतच मर जावच रू। हा, हा। हाव नी। कोनी का? वा, वा। कारण गंगोडा नी लोई मत पिवा। वा, वा। एकदम फूट जावा। फूट जाय रे। कोनी का? भरोसो छे जीवडारो। को तो। हा। जो खावच एक व्यक्ती क लागो। हा, हा, हा। पण हांगेनी। ऊच को तो बाबू। हा, हा, हा। मनोमनी एक मनक्या क लागो पिवच। हा, पण वा, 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 वा। ये असे सर भी आहे, खावच म्हणणे। म्हणणे खावच रे बापू। बराबर छ। अब खावचो 1.5 घंटा बाटी खा लागो। हा। जाडे जड बमेर बम वेरे। बमेर बम कसे सारू वेरे। हा। बाळक मेलेच भाग। हा। ये भादर। बाळक मेलेच। आत्मा मेलेच, बाळक मेलेच। कालच लायचा बाउंड्री परती। कालच लायचा। हांगणो, खावणो ना हांगणो। हा। म्हणजे अंगच कोनी लागरो नी। हा, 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 अंगच कोनी लागरो महाराज। हा। हा। कारण तेले माई पाणी भरत काही रे। भजन करत काही रे। भजन करत काही रे। ए, पाणी माई तेल भरत काही रे। भजन करत काही रे। बोले सारू। हा। काहीतरी सद्गुरु बळ लागच। जरूर लागच महाराज। कोनी का? हा, हा, हा। कारण सेवा भाया, हा, नंगारा वजायो। नंगारा वजाय, नंगारा। सेवा भाया नंगाराती। हा, हा। कैक लोक सदरगे। सदरगे, सदरगे। पारी छोरी पती। हा, बचगो। बचगो। हा। हमार नामदेव महाराज को। काई? के मा समजा शब्द वर पर वेगी विय। वेगी विय। वो कोई शब्देर क्याच कोनी कररो। वा, वा, वा। पण महाराज को, हा, जे काई पारी छोरीरो मालक मरगो तो, मरगो तो, मरगो तो। वोन सेवा भाया बचाय कोनी। बचाया कोनी। अब हम जो वाच मेले छा, हा, हमार पुस्तकेम छ की सेवा भाया, हा, पारी छोरीरो मालकेन बचाय। बचाय भा। अब काई प्रकारे सिद्ध करन दचु महाराजेन माला। वा, वा। कोनी किया। बचाय कोनी करो। विरोध भी कोनी कर्याओ। कर्म। बराबर छ? हा। पचा, हा, अर्जुनेर, हा, बोडी। हा। श्री कृष्ण भगवान। हा। काई चालरो? हा। हवालेर महाराज बोलरो तो नी महाराष्ट्र। हमेन आयनी वंदुरी चाल्या। जो खाच क लागो बाटी, हा। वोन कच क लागो माटी। माटी, अडिया माटी। हा। हा। अरे वा माटी। मस्तच माटी जो वादम। हमेन काई गदा घोड कच बाप? हो, वो पूछनी होत बेटो छे। हमेन काई गदा घोड कच काई? हा। हमेन गोर माटी। हमी माटी जीवी आणि हम थोडा ही बाई चा। अरे काई बोलरे छो त? काई हमार महाराज काई गाऊंड पेरन आमेलो ये। हाव नी। आणि हा। काई बोलो छो रे, काई मेळ लागेनी वंदुरो। काई मेळ लागरोच भला। वा, वा। अन उजी केरो छ। हा। केणु काई रे, असे वेंडेन बलाय कु काई। हा, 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 हा। मस्त। ये आजूबाजू एरियामा 30-40 कार्यक्रम वेगे छ। वा, वा, वा। मन कोनी केरो ऊ। हा, हा। ये लोकुन केरो छ पागल है, लोक पागल छ केरो। हा, ये बेटे जेन केरो। बलाय जुकोण लोक पागल, पागल मन कोनी छ। पागल केरो। हा, हा। कोनी का? हा। कारण काई बोलरे छा, हा, हा। आणि काई समाजेम बोलरे छा। कळरो कोनी रे। ई जतलगु कळ कोनी। वा, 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 वा। वतलगु भजन पणा। हा, हा, व कोनी। व कोनी। हा। तू मारमुणा काई बी जर किदो। हा, हा, तार चालेनी आज। हा, हा। हा, हा। तू खाली खलबत्ता छी। खलबत्ता छी तू। तू भरेर पोता छी तू। ये बा। हिरियार पोता। शाबास रे महाराज। अच्छा, हिरियार पोता तो काई खेतेम नाक दिने हम। हा? हा। नाक दिने? हावनी। रोदडाई भडका दिने? हा। रू बी पचाला। डरावणो, डरावणो। वोज पोता मजी रू भरना के। हावा। वा, वा, वा। करतानी बाबू। हा। हा, वोर मुद्दो र। काय? का अर्जुनेर। हा। बोडी। हा। अन वोरो साळो। हा। हनुज नी मामा। हा। कोनी काई? हा। पण वो विषय हनु छेनी, हा। वो विषय शेवटेरो छ। हा। पण म जो मानरो छु ये विषयती जर गे, हा, तो वो विषय गटाचा। गटाचा, गटाचा। कोनी का? हा। कारण, हा, सळगार शोभा भिया याडी परिया रे भिया याडी परिया। वा, वा। ए भिया। हा। जगदंबा बेटी करे वागे परिया। हा, हा, हा। मारिया बेटी वा, वा। वागे परिया। ए, सळगार शोभा मारी याडी परिया रे भिया। याडी परिया। हा, हा। जगदंबा बेटी धरे वागे परिया। ए बा। मारिया बेटी बेटा वागे परिया। ए, सळगार शोभा याडी दिले बर। हा, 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 बोल। अन बर शोभा दस सारी जगेन। वा, वा, वा। ए भिया। विचार कर अति वाटे परिया रे भिया। बेटी धरे वागे परिया। हा, हा, हा। वा, वा। हो, हो। सळगार शोभा भिया याडी परिया रे भिया। याडी परिया। जगदंबा बेटी धरे वागे परिया। हा, हा। मारी याडी बेटे। वा, वा, वा। वागे परिया। कारण भिया। हा। जेन काय आदिमाया शक्ती कच। वा, वा, वा। वन सोळ सळगार साजच। साजच रे। कोनी का? हा। सळगार असो सजाई, वा। असो सजाई, वा, वा। चांद सूर्य भिया लीधी माते। हा, हा, बोल। ए भिया। ए। काई सळगार भिया दिली, ए, लीधी दिले बाप। वा, वा, वा। हा। ये रे भजन भिया अंग करिया रे भिया। हा, हा। वा, वा, वा। हो, हो। जो हबाल महाराष्ट्रेरो महाराज कोतो नी, हा। ये मुद्दे परी भजन छ। वा। ये मुद्देन हम आंग चालेवाळ छा। वा, वा, वा। कोनी का? हा। मनक्या करनाई तरी बुडेती पकडणू र। हा, सिंडा। सिंडाती पकडेती काई मतलब आय? सिंडा परती पडे तो। बाउंड्री वात छ ओर, बाउंड्री। हा। बाउंड्री फाउंड्री चालेनी। बाउंड्री जमेनी। जर कुठेती खोदन काढणू लागच ना, पब्लिकेन कळच। हा, जनाब। तो सासीज बा बोडी का बणो? का बणो? अन वरो तो साळो छ। हा। कोनी का? हा। जो म विषय मांडो छु, हा। आते ती विषय लाभच। शाबास। अतरा केतो हे मारो कार्यक्रम आता थांबू छु। जय सेवालाल, जय रामराव बापू, जय नाईक साहेब।